कंहिंजी दरबार साईं वचन घोट इहा सतगुरु जी मार आहे जेका मार करे वियो पारुशाह जे मथां बोल साईं नायक की जय दरवेशन जी दुआ दुनिया में कहिड़ा रंग थी रचे रचे दरवेशन जी दुआ दुनिया में कहिड़ा रंग थी रचे दरवेशन जी दुआ दुनिया में कहिड़ा रंग थी रचे वो मुचल धारे मुअल प्यारे मुचल धारे मुअल रे आए मचा भई बचे बचे आए मचा भई बचे बचे दरवेशन जी दुआ दुनिया में कहिड़ा रंग थी रचे दरवेशन जी दुआ दुनिया में कहिड़ा रंग हाण साईं ॿुधो तव्हां साईं वठण घोट जो अहिड़ी शेवा कयो साईं राम जो
सूफी मज़हब जेको थियो आहे सिर जो साॻो सटणो आहे जे सही सुञाण जी पाण खे ऐं क़ीमत संदो कतरो कोरे कट कलूब मां ही मदाई जो मार परे याद रखे ही जंगल सर्दिया रातो ॾिया तो सार रूह अंदर रोहल जवई अदा फकीरी करण सोली ॻाल्हि कान्हे का वठ फकर मां फ़ाइदो तूं हुजत की न हलाए पदीअत अदब सां तूं चरने थी सुनवाए बगर जे पूरे मां कुछ गरीबन खे बखरा वो सही सागर जा त सुखियो ते स्वामी चवे स्वामी फ़कीरन सूफ़ी मज़हब जेको आहे उन वटि ज़ात हूंदी आहे इहा ख़्यालु कोन्हे त केरु आहे केरु न आहे हुननि इन अलाह जे जे भाई जोगी थिया जे भाई जोगी थिया हर हर फकीरी अरे यार जे भाई जोगी थिया त करहाल फकीरी जे कार चलई काम में देखे जल्द बुलाए जी कावड़ पंहिंजे कल्ब जी तूं पाणीअ वांगुर पोइ सूरत कंदोसी न कई की न लती चवई ही जेको सोटो ॾाढो महांगो आहे सूफ़ीअ वारो सूफ़ी माना सिर जो सांगो सत जॾहिं चएसी तूं सिर जो सांगो साईं किलोग्राम सूफ़ी जंहिंजो तव्हांखे ॿुधाइजो भॼन पर थोरो ताड़ी त वॼाए साईं पंहिंजे दाल में ॾेई वेठा हुजे हाल में असांखे भाई चए थो त भई दिलो कलाम सूफ़ी सूफ़ी जो कलाम हूंदो आहे जीअं असांजा
ॿुधायो तव्हांखे त गोबिंद सिंह महाराज जी सेवा कई आहे कहिड़े वर्तमान देवी माता खां हिकिड़ी देग बि
जयमाल उहा लोटी वठी करे थोरो ध्यान साईं राम चओ उहा लोटी वठी करे थोरो शांति घर पहुतो आहे शांति किथे आहे हरिओम शांति जयमाल लोटी वठी आए अगर बिन बारे करे धूप ॾे थो शंकर भगवान जी लोटीअ चवे थो मुंहिंजा मालिक ॿियनि खे हिकिड़े सां जी दस्ती पर मुंहिंजे पाड़े वारे खे बि अभाव शंकर भगवान ते राय कान पाड़े वारे खे हिकु सौ जी दस्ती त पाड़े वारे खे ॿिनि जी दस्ती वरी जंहिंमहिल पाण खे जॻह मिले हिकिड़ी त पाड़े खे वरी वरी माया घुरे थो पर हिनखे मिले हिकु त हुनखे मिले ॿ दिलि में सोचई न बिना महिनत कई मूं सुवाल कयो मूं ऐं मूंखे मिले थी हिकु दस्ती ऐं पाड़े खे वरी ॿिनि रुपयनि वारी दस्ती हाणे वरी ॿ सुवाल करे थो चए थो मुंहिंजी ॾे हिकिड़ी बाहि चक कर शंकर लोटी जे महिल हिकिड़ी बाहि चक ते पाड़े वारे जी ॿई बाहूं चक जंहिं महिल इहे पाण बि चए जंहिं महिल इहा शंकर लोटी जे महिल वरी जंहिं महिल पुछई चई त मुंहिंजी हिकिड़ी अखि ख़तमु कर हाणे हिन जी त हिकिड़ी ख़तमु थी पर पाड़े वारी वरी ॿई अखि चक त हीअ आहे शंकर भगवान जी लोटी जेको सुवाल कर हाणे वरी बि सुवाल करे थो जो हाणे अहिड़ो मूंखे मिले हिकिड़ो पूको जेको पाड़े खे वारे वरी ॿ ऐं हिन सोचियो त ॿाहूं बि कोन आहिनि अखियूं बि कोन आहिनि हाणे खूह ॿई ठहनि कीअं उन अंदरि पवे पर शंकर भगवान चयो त हाणे ही पंहिंजे ख़्याल खां ॿाहिरि वियो ॾिया तंहिं महिल शंकर भगवान वरी रूप धरे आयो चई भई घुर त कुझु छा खपे चई साईं जेको मां घुरियो थो थिए पियो हाणे जेके घुरां थो ईअं जो हिकिड़ो मूंखे खूह हुजे हुनजे घर में ॿ खूह हुजनि हिन जी मर्ज़ी आहे त जेके अंदाज़ आहे खूह में करनि तंहिंजे करे इहा लोटी वापसि वठी
केड़े ख्याल के लोटी वटे दे या लोटी मुखे दे त पोइ चुक वरी ॿियो तोखे हिकिड़ो हाणे ॾियां संख पोइ संख खां जेको घुरंदे सो तोखे मिलंदो लोटी शंकर भॻवान वती हिकिड़ो संख ॾेई जंहिं महिल जेकी बि चवंदे न तो थींदो बास ॾेई घणी फुके पर उहा शइ उते जो उते रखी आहे बोलो शंकर भॻवान की जय बोल शंकर भगवान की सभिनि जा चवंदा घबरायो न दर्शन दीदो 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 सब तेरा सब ते महरो महादेव गारे गुरु की दरोग मिटाए बुहार न गंजा पाए गंजा पाए जग की आज दीदो
कया नीरत बजा तुझी महर वसे तेरे पुरवाने ऐसा न गया तेरे पुरवाने ऐसा न गया ऐसा न गया सही लगे ऐसा न गया सही ऐसा न गया सही लगे ऐसा न गया सही तेरे पुरवाने ऐसा न गया सही तेरे पुरवाने ऐसा न गया सही तेरे पुरवाने ऐसा न गया शायद संत साईं सेवराम जिन जी ये वर्सी मल्हाई थी वञे साईं सेवराम जिन जीअं जोत साईं हरचूराम खे जोत ॾेई आहे ईअं न साईं मालिक अहिड़ा बणिया अहिड़ो राज़ी थिया जो सालगिरह मल्हाई वञे जीअं वर्सी जे नजे सालगिरह जीअं केक खाधो हूंदो तव्हां असां दरबार में घिरियासीं सालगिरह जो थींदो आहे केक जिन साईं जिन कटियो तव्हां खाधो हूंदो हा त कयो खाधो त हा बि नथा कयो ऐं त दरबार में वेठो केक विरायो सत त घणी दिन वठां पर मुंहिंजो लाइ किथां वरी इन करे वरी दरबार नागपुर ते वापसि आयुसि पर हाणे साईं जन चवनि था सालगिरह मल्हाई वई मां जेको वड़ा वठां आयो केक त खाई ॾिसो त कहिड़ो आहे और साईं सेवराम संत की जय साईं सेवराम जे नाले ताड़ी वॼाए सालगिरह साईं जी आहे अगर ये पुट जी सालगिरह कबी आहे त कॾहिं ख़ुशी हूंदी आहे साईं जन तो हुनजा मालिक हुआ साईं सेवराम जन सेवराम साईं दोल कयो
Thank you.
पंजे सालगिरह जो सवाई संगत पारा खैर पंजे पहचान कलाकार सावधानी दे फैसले लेकर ये कमाई करे संतव्या जिंजा सालगिरह बला जाते पर मुंह तब दो साईं बाबा जी सालगिरह बलाई में वही हां से ताड़ी दे वजह से साईं दे है सर्वे से तुझे तो छाबा बोल गुरु नानक करता है फकीर जय अनवी वो पानी जो बोरियों भरे भरे ईंदा हुया गंगा दा पंजे सतगुरु के स्नान कराईंदा हुया बुढ़ा पर बुढ़ी अवस्था हुई साईं जी जयमाल एक एड़ी ताकत बख्शी हुई अमरदास के एक दफे के बाद जो प्रेमा जयमाल कांकर भरने में उड़ा लगी हुई बरसात हुई तब जे तो मालिक सतगुरु की स्नान कराएगो वही तो कांकर खड़ी पानी भरना जयमाल मोटे तो जयमाल उदय लगी क्या खबर ना है जो संतन के पुत्र नहीं आया जब मुझे सतगुरु ने पास आए जयमाल उदय में अचन पिया खड्डा है कुमार जी उन्हें कुमार के खड्ड में तिरी पवन था उदय लगी भैया पर गागर में हथ है जयमाल की आवाज वो कुबरानी घर बैठिया जिनका तिला खाई दिया वो घर बैठिया उन्हें आवाज दो देखियो देखो दो अमरू दो निठान जो था ये आवाज अमरू दास दो ये तो भाई चरी दिखानी है मुझे गुरु कामला माना ये और वो लफ्ज दे दो चरी मुझे गुरु सतगुरु बैठवा ये यही बोटी आयो पंजे सतगुरु के स्नान कराई विहारे तो सतगुरु के मल माई हुए जेका बैठिया कुंभराई दा पंजा कपड़ा फारे थी चक्का ने भी चरी दी भैया अरे हाने तो सही जी माई हाँ घर वालों से तो इया जेका निबान हलिया या गुरु अमरदास जी हलिया अरे तो चरी लॻेला छा चयो हथे में तो चरी थी पई गुरु सोली साल करे नाम वठंदा जी नथी ॻाल्हि चवण सौखो आहे निभाण औखो आहे अरे कोन पढ़ता वो बुला ठाकर तो चादर मजा अंदर कफन में बेड़ा उठी गई तो रहे अरे बुला दादा मुझे छाला रसो आऊं जाना दाला हो जाने ता पली नमाज पढ़ फैलो तो मुझे दो ना अरे आऊं जाना दाला हो जाने ता पली कार्रवाई पूरी करो अरे लोगो Oh
कन विच मुंदरा मन विच माला सासा मथे ते दिल को लगावण दे ओ कचरी पर के साथी संजना कटरी सब नच नच यार मनावण दे ओ आके गुलाम फरीदा ओ आके पीर फरीदा उनादी ओ जाने सब अपनी तोड़ दिखावण दे दसवीं पीरी मकाना वाली दसवीं पीरी मकाना वाली दाढ़ी की तई चिट्ठी ना बड़िए तू मदर मसीदा ना तू बड़िए मदर मसीदा ना कबर दारी थी बराया माल में खा गई बराया माल में खा गई ये सरकारी लग गई मिट्टी बुलिया खबर पड़ती यार जदे पोते आ वही मिट्टी दरवत जे अल्लाह जो दे दर के साथ कबो ओ मत हुजे मन में त मंदर वही मस्जिद के साथ कबो अल्लाह दे पंहिंजो पराए परदे वर के साथ कबो ओ जिते कब दुकान जो उते खंड